जौन रउआ लोग गाना सुने खातिर बुलाइले बनी बड़ा लंबा लिस्ट बा त बनी एक एक करके तनी गावे आई पुदीना रउआ लोग के सामने सुना दे तनी अपना। अरे बाप रे बाप, लेकिन पुदीना गाना जब हो त जितना जनी के गला में गमछी हो आ तनी खोल के लहरा देवे। आओ चांदनी कम भारती दीदी, आओ खुशी दीदी की आइल बानी तोहरा गलिया। अरे नमो बता दीजिए। मोहन लाल यादव की केने बारू हमारे ललिया आ देखना इया रहवा के मान के चली की रउआ लोग हम बनी आई चांदनी राउत प्रेमिका में कैसन भइल बा हलिया बढ़ता बेचैनी ये दादा मुश्किल भइल बाजी। अच्छा जीना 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 तो कर देनी अब बाकी अभिजीत बाबू खड़ा होकर सबके दिखावे की जरूरत बा ताकि हम लोग देखे के बेगूसराय के धरती पे लोग इतना प्यार दिला इतना सम्मान दिला। भारती दीदी तनी रउआ एक बार बढ़िया तना हमार भारती दीदी खातिर तनी एगो जोरदार ताली बजा दी सबके मिल के। साइड हो के अभिजीत वहां जाके वहां अभिजीत वहां वहां जाके वहां जाओ कि बढ़ता बेचैनी ये दादा मुश्किल भइल बाजी। अब गमछी केकरा हाथ में बा, गमछी केकरा निकाले ले बानी नु रुपेश भैया। हाँ तनी बोलिएगा। अच्छा गाइए ना। बढ़ता बेचैनी ये दादा मुश्किल भइल बाजी।